नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के हमर नया ब्लॉग में। तो आज हरे कौन सा है? गुरुवार। आज गुरुवार है और हमन जात हन अभी उरकुरा में मॉर्निंग वॉक में, नवा घूमे बर। तो आज हमन उरकुरा के पूरा नजारा दिखाबो आप मन ला। तो संग में संगवारी हो, वीडियो में बने रहा और आप मन ला लेके चलथन हमन बाहर और पूरा उरकुरा के नजारा आप मन ला दिखाथन। तो संगवारी हो, अभी हमन निकलथन जाए बर, अउ एती बर गौ माता दिख गे। तो आज हमन आप मन ला उरकुरा के सुंदर नजारा दिखाबो। ये हरे हमर गली, ये दे छोटे से बछरू एती बर। अउ ये हरे सुबह के नजारा, क्या जबरदस्त दिखत हे। अउ एती बर सामने में है लखेश्वर महादेव मंदिर अउ तालाब। तालाब के अभी चलत नवीनीकरण। क्या सुंदर नजारा सुबह के देखे बर मिलत। एती बर संगवारी हो महादेव के मंदिर। अउ एती बर सामने में हवय बटकेश्वर महादेव प्रकट शिवलिंग वाला, जेकर वीडियो आप मन बहुत देखे हो। एती बर हे अउ तालाब, दो ठो तालाब हे, एक ठो ओ वाला हरे जेकर नवीनीकरण चलत हे, अउ ए वाला हरे। तो अभी हमन पहुँचने वाला हन नंदी चौक में। नंदी चौक ला आप मन ला दिखाथन। ये हरे प्रकट शिवलिंग बटकेश्वर धाम वाला, देख सकत हो, पूरा पोस्टर उस्टर गिर गे हे। अउ ये हरे हमर गांव के शमशान घाट, जेल कई पेंटिंग वेंटिंग करत हे, अभी आगे वीडियो में दिखाहूँ आप मन ला। तो ये देख सकत हो संगवारी हो, क्या जबरदस्त पेंटिंग करे, बहुत ही बेहतरीन दिखत हे हमर गांव के शमशान घाट। पूरा चकमकावत हे। ये पहुंच गे नंदी चौक, एती बर हे झूला। दीदी घलो आहे। अउ ये हरे हमर उरकुरा के नंदी चौक। एती बर हे नंदी चौक, ये दे नंदी महाराज, देख लो आप मन। हमर उरकुरा के नंदी चौक। अउ एती बर हे शमशान घाट के मुख्य द्वार। पूरा कई जबरदस्त पेंटिंग करत ताबड़तोड़। ये दे देख सकत हो आप मन। अउ अभी चलथन उती सिपेट कोती, अउ स्टेशन कोती घलो जाबो। ये हरे शमशान घाट, शमशान घाट में गार्डन घलो बनात हे एती बर सामने में। अउ एती बर हे सामुदायिक भवन दुर्गा चौक, एमेर दुर्गा माता बइठथे नवरात्रि में। अउ एती बर से जाही स्टेशन रोड, तो अभी हमन चलथन स्टेशन, अउ स्टेशन ला भी दिखाबो आप मन ला आज के वीडियो में। त हमन जात हन संगवारी हो, तीनों झन, मोर बहिनी हे, अउ एहा मोर माँ हे, ये देख लो। हमन अभी जात हन, अउ अभी पहुँचने वाला हन शनिदेव मंदिर करा, स्टेशन रोड मेरा, फाटक मेरा, अउ ये मेरा शनिदेव मंदिर हे। त आप मन ला दिखाथन वीडियो के माध्यम से। ये हरे हमर उरकुरा के शनिदेव मंदिर। जय शनिदेव बाबा, कमेंट में जय शनिदेव जरूर लिखव आप मन। अब एती बर हे संगवारी हो उरकुरा के फाटक, ये देख सकत हो आप मन, उरकुरा के फाटक हे यहाँ। यहाँ अभी अंडर ब्रिज बनने वाला हे। अब एती बर ले जाथे स्टेशन अउ सीपेट। त अभी हमन चलथन कहाँ, सीपेट कोती घूमथन, ओकर बाद जाबो स्टेशन। त लगातार आप मन वीडियो में बने रहा। ये दे, एती बर के रास्ता से जाही अपन स्टेशन, उरकुरा स्टेशन। एती बर ले घूमथन अभी। अब एती बर हे संगवारी हो, पूरा कंपनी देख सकत हो। एती बर हे ऑल किंग पेंट कंपनी, एती बर हे लकड़ी प्लाई कंपनी। ये देखा तो पूरा लकड़ी मन कुढ़ा हे। अउ एती बर सामने में हे सीपेट, तो सीपेट के सामने में भी ले जाके दिखाबो आप मन ला अभी गवर्नमेंट कॉलेज। अउ ये हरे सुबह के नज़ारा, सब मॉर्निंग वॉक में आथे एती भी। तो अउ चलथन आगे, ओती बर देखथन। अउ एती बर हे नई दुनिया पेपर कंपनी न्यूज़। अब एती देख सकत हो लइका मन ला। साइकिल चलात जात हे। संगवारी हो, बहुत दिन बाद में हाँ वीडियो डालत हूँ, काबर कि बहुत दिन से अभी बीच में वीडियो नहीं डाले रहे हूँ, काबर कि मोर चैनल अभी बहुत ज़्यादा डाउन चलत हे। ओमा व्यूज़ वगैरह कुछ नहीं आते, कोट्स वगैरह करता हूँ, पोलिंग वगैरह, तो आप मन के अच्छा खासा रिस्पॉन्स आ जाथे, लेकिन वीडियो में कोई रिस्पॉन्स नहीं आते। तो अभी कुछ दिन तक मैं हाँ वीडियो ला बंद ही करे रहे हूँ, तो अब फिर से डाले के चालू करत हूँ। तो ट्रैवल ब्लॉग डालूँ कि डेली ब्लॉग डालूँ, इसने आप मन कमेंट करके ज़रूर बताहू। अउ अभी मैं पहुँच गया हूँ सीपेट करा। सीपेट एती बर सामने में, सीपेट में आप मन ला दिखाहूँ आज के वीडियो में। बहुत ही अच्छा है, गवर्नमेंट कॉलेज है, तो आप मन ला दिखाता हूँ मैं आज के वीडियो के माध्यम से। लगातार वीडियो में बने रहो आप मन, अउ मया दुलार अपन भरपूर दो। बहुत दिन हो गए काबर कि वीडियो वगैरह मैं डालत नहीं हूँ। अब ये देख सकत हो संगवारी हो, एती बर है पोस्टर। अब ये हरे CIPET, Central Institute of Petrotechnicals Engineering and Technology, CIPET, Government of India। Garden type में है, बहुत ही बेहतरीन। एती बर पूरा कोर्स मन के डिटेल है। अउ ये बहुत बड़े से है, बहुत बड़े ग्राउंड में है। एती बर कॉलेज है अउ गर्ल्स हॉस्टल भी है अउ बॉयज़ हॉस्टल भी है। यहाँ पहली गर्ल्स बस रहिस हे, लेकिन अब बॉयज़ हॉस्टल भी करिस हे, जब ये वाला नया बनाइस हे तो, काबर कि बहुत बड़े जगह में हेवय। ये देख सकते हो आप मन, कतना बड़े जगह में हेवय। अउ अभी सुंदर के नज़ारा कैसे लगत हे, कमेंट करके जरूर बताओ। सुबह सुबह सुंदर नज़ारा ये देख सकत हो, गर्मी के दिन है मस्त। अउ वैसे तो कल पानी वानी गिरिस हे, ऐसे ही थोड़ा कम गिरे हे, जैसे ज़्यादा पानी गिरही आप मन ला वीडियो में भी दिखाबो। अब मैं कोशिश करूँ कि डेली ब्लॉग लाए बर, और जो डेली दिनचर्या है वो सब चीज़ ला दिखाए बर, काबर कि अभी तो ट्रैवल वाला में बस घुमाई बस होत हे, रेवेन्यू वगैरह कुछ नहीं बनत हे। पैसा तो अच्छा खासा बन जात रहिस हे, लेकिन जब व्यूज़ वगैरह डाउन होइस हे तो फिर सब खत्म, पूरा जीरो। अभी जीरो हो गए हे। तो आप मन ज़्यादा से ज़्यादा मया दुलार दो, आप मन के मया दुलार हमन ला बहुत आगे लेके जा सकथे संगवारी हो। ये देख सकते हो क्या ज़बरदस्त नज़ारा है चारों साइड, बहुत ही बेहतरीन। एती बर सब सुबह सुबह फूल उल तोड़े बर भी आथे। एती बर जैसे कि फूल उल पेड़ पूरा दिखत आप मन ला पीछे में। ये हरे सीपेट छात्रावास हॉस्टल हरे, ये वाला है। एती बर देखत हो अपन हॉस्टल है, और एती बर पूरा फूल पेड़ मन है। तो यहाँ सब देखत हो कि एती बर भी फूल तोड़े बर आए, ओती बर भी फूल तोड़त हवे। तो अभी चलथन आगे, अब हमन चलबो स्टेशन। तो संगवारी हो, अभी हमन चलथन स्टेशन, और स्टेशन के नज़ारा दिखावा। ये देख सकते हो, एती पूरा उरकुरा ल ताबड़तोड़ बनात हे अभी, उरकुरा भी चमकने वाला है। और एती बर छोटे छोटे होटल भी खुलत हे, स्टेशन भी बनत हे। पता नहीं का का बनत हे, तो चल के देखथन अभी। एती बर से फिर वही रोड जाही जहाँ से हमन आए हैं। पूरा एक भांवर अइसे सिपेट के एक राउंड। वो अभी हमन पहुँच गए उरकुरा स्टेशन। तो उरकुरा स्टेशन के नज़ारा आप मन ला दिखाथन अभी। अउ संगवारी हो, अभी हमन पहुँच गए स्टेशन में। ओती बर देख सकथो, सूर्य नारायण भगवान निकलत हे, क्या जबरदस्त नज़ारा लगत हे। अउ एती बर हे उरकुरा, ये देख सकथो, ये हरे उरकुरा स्टेशन। अउ एती बर सब एक्सरसाइज वगैरह करत हे, बहुत ही जबरदस्त लगत हे। बहुत दिन बाद वैसे तो मैं खुद ही स्टेशन आत हूँ। अउ ये हरे पूरा उरकुरा स्टेशन के नज़ारा। मैं खुदे बहुत दिनों बाद आत हूँ, जब सफ़र करत रहे हूँ तब आत रहे हूँ। अभी बीच में गए रहे हूँ अयोध्या, तो अयोध्या के बाद मैं स्टेशन में गए ही नहीं हूँ, काबर कि अभी कहीं ट्रैवल में निकले नहीं हूँ, ओकर नाम से मैं अभी फिर ट्रैवल में निकले के प्लानिंग बनात हूँ। आप मन कोई जाना चाहत हो तो कमेंट करके ज़रूर बताओ। ओती बर भी देखो तो पूरा सब व्यायाम वगैरह करत हे। बहुत ही सुंदर नज़ारा है अभी उरकुरा के। उरकुरा स्टेशन में अभी अउ का का बनते हे पता नहीं, जैसे कि पूरा बन जी आप मन ला फिर वीडियो में दिखाबो। क्या ताबड़तोड़ नज़ारा है संगवारी हो उरकुरा स्टेशन के। अउ अभी तो हवा चलत हे, गर्मी के दिन है, तो थोड़ा ठीक ठाक लगत हे, काबर कि अभी कुछ दिन से गर्मी से बहुत परेशान रहे हैं। तो ये देख लो उरकुरा स्टेशन ला आप मन भी, अगर आप मन यहाँ आत हो तो ज़रूर बताओ, मैं यहीं रहता हूँ उरकुरा में। उरकुरा, मोर उरकुरा। संगवारी हो, जल्दी जल्दी चैनल ला फॉलो, सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो। ओमे ने जाके बनाते चले। का हो गया? तो ये देख सको तो संगवारी हो, अभी जावत हे ट्रेन उरकुरा से गुजरते हुए। ये वाला ना, सब लोग लगता जो रात वाला है। त संगवारी हो, हमन जावत हन ओती बर, कती बर, प्लेटफॉर्म अउ टिकट घर कोती। अउ एती बर आत हे रेलगाड़ी, देख सकत हव, एक्सप्रेस हे कि का हे? एक्सप्रेस हरे संगवारी हो, ये देखत हव कि एक्सप्रेस जात हे। छपरा दुर्ग एक्सप्रेस, आप मन ला वीडियो में दिखत हे। अब एती बर देखो तो अभी एती बर पूरा अभी बनत हवय पूरा स्टेशन, अउ पता नहीं का का बनात हे। बड़े जंक्शन बनाना चाहिए, काबर कि हमन कहीं ट्रेवल में जाथन तो हमन ला तकलीफ होथे। अब एती बर सामने में टिकट घर, ये हरे टिकट घर, एती बर हे टिकट घर, अउ बनते हे। अब एती बर से प्लेटफॉर्म हे, सीढ़िया चढ़े के। अउ ये जात हे छपरा दुर्ग एक्सप्रेस, अउ ओती बर आगे भी बहुत अकन हे। ये दे, जैसे कि देख सकत हव ओती, ये हरे उरकुरा स्टेशन के नज़ारा। तो संगवारी हो, आज के वीडियो में बस अतने ही। वीडियो कैसने लगिस कमेंट करके ज़रूर बताओ। और आज इसने नॉर्मली डेली ब्लॉग टाइप में मॉर्निंग वॉक के वीडियो आप मन ला दिखाए हव उरकुरा के और एती स्टेशन सिपेट वगैरह के। तो चलो संगवारी हो, फिर मिलथन एक नया वीडियो में। आप मन कमेंट करके झन भुलाहू कमेंट करे बर। तो चलो मिलथन एक नया वीडियो में।